ब्वनाच्वनागु रूपा उपन्यासया थौं 10गूगु ब्व खः, न्यनादिसँ। 10गूगु द्या। छन्हु महाप्रजापति गौतम देवी शुद्धोदन जुजुथाय् वन। वया ख्वालय् खनेदुगु शान्तगु स्वभाव, मेबलय् खने मदुगु न्हूगु दृश्य खनेदयाच्वन। व न्यासि वयाच्वंगु पहः मेगु तालं। देवी जुजुया न्ह्यःने वनेवं जुजुं दनाः वयात योग्यगु आसनय् फय्तुइत धाल। देवीं जुजुयात भागि यानाः आसनय् फय्तुल। भो स्वामी, जिं छःपिं नापलायेत निन्हु न्ह्यःनिसें बिचाः यानाच्वनागु। अथे जूसां छःपिनि भतिचा हे फुर्सद मदु। थौं छुं अप्वः पंगलः मदु थें च्वंगुलिं थौं हे छःपिं नापलाये धकाः कल्पना यानाः जि वया। बांलाः ला धकाः छु खँ ल्हाये? स्वामी बारे जिगु मनय् दुगु आदर व गौरव छपिं नं पाः मजू। अथे जूसां जितः गृहस्थी जीवन हने मयया वल। जितः थ्व राजदरबारय् च्वनेगु नं मनय् तसकं हे झन्झट ताल। जि थौं छःपिन्त कने धकाः वयागु। जिप्रति अनुकम्पा तसें जितः विवाहित जीवन हनेत ई बीया निंतिं इनाप याये धकाः वयागु खः। शुद्धोदन जुजु मुस्काःगु ख्वालं गौतमीपाखे स्वयाच्वन। छाय् महाराज, न्हिला बिज्यानागु छाय्? जि धात्थें धयागु। मखु, जि न्हिलागु देवीं धाःगु खँय् मखु, उगु कारण जितः नं थुया वःगुलिं खः। क्षमा याना बिज्याहुँ महाराज, अथे धया बिज्याःगु कारण जिं मथू। जिं अथे धयागु का, देवीया थ्व दक्वं जिम्मा बियाः जंगलय् वने दःसा ज्यू धयागु बिचाः वःगु मखु ला? खः स्वामी। विरक्त भाव जितः नं वः, अथे गृह त्याग याये नं जि नं मास्ति वः। जिं बिचाः यानाच्वनागु नन्दया बारे झीगु इच्छा पाय्छि जूसा राज्य नन्दयात याकनं लःल्हानाः जि नं विवेक काये धकाः। जिं स्वयेबलय् ला नन्दया बिचाः पूमवंसां न्हापा थें मखु धकाः। रूपाया बारे नन्दया तःधंगु आश दु, वया का, वयात दुगु छगू बन्धन। उगु बन्धन मदुसा नन्दं राज्य जिम्मा काइ धकाः नं बिचाः याये थाकु नि। जितः ला अथे धकाः नं आःतकं खने मदुनि। छःपिन्त खने मदु जुइ का, जितः ला बांलाक हे स्पष्ट जू। नन्द उपदेश न्यनेत न्ह्याबलें वं ला? वं, उज्याःगु हे दिं बाहेक न्ह्याबलें वं। जिं बिचाः यानाच्वनागु नन्द संसारयापाखे फःयाम्ह व्यक्ति बाहेक निर्वाणपाखे फःयाम्ह व्यक्ति मखु धकाः। व न्हापा अथे हे खः, अथे खःसां शाक्यमुनि बिज्याये धुंकाः उपदेश न्यनाः नन्दया बिचाः आः खनेदुगु कथं यक्व पाये धुंकल थें च्वं। रूपा उपदेश न्यनेत मवं धकाः छन्हु जिमि केहेनं जितः कन, वयात शाक्यमुनि खनेवं ग्याना वइगु हं। रूपा उपदेश न्यं मवंगु खँ ला जिं नं स्यू, अथे जूसां शाक्यमुनि खनेवं ग्याइगु धइगु ला जिं मन्यना। अथे ग्याये माःगु कारण हे मदु, मखु ला? व मचा तसकं क्यातुं मचा, उकिं अथे जूगु जुइ का। देवीया बिचाः प्रव्रजित जुइगु ला? जिमित प्रव्रजित जुइत भाग्य गन का वने? जिं गबलें गबलें शाक्यमुनिके न्यना स्वये ला धकाः बिचाः वइ कि मिसा जातिपिं प्रव्रजित जुइ मज्यू ला धकाः। जिं बिचाः मयाना मिसा जातिपिन्त वसपोलं प्रव्रजित जुइत अनुमति बी धकाः। उकिं यानाः शासन बुलुया वनीगु हेतु जूवनी धकाः धाये फइ मखु। जिं नं उकिया बारे बिचाः याना, अथे खःसा मिसा जातिपिन्त निर्वाण मदु ला? खः, व नं छगू महत्त्वपूर्ण कारण। झीसं लिपा उकिया बारे न्यना स्वयेनु। जिं बिचाः यानाच्वनागु ला यशोधरा थें तपस्वी जीवन हनेगु धकाः का। अथे ला ज्यू, अले निम्हं नापं जीवन हने फइ। जनपद कल्याण ल्यज्या क्वमचाःतले तक ला खः नि जिं नं पियाच्वनागु। अनं लिपा जिं बिचाः यानाच्वनागु ला अथे जुइ धकाः। प्रजापति देवीं जुजुयात भागि यानाः दनावन। जनपद कल्याण ल्यज्या दिं थ्यंकः वल। पञ्चाल देशं वःपिं अंगलक्षण विशेषज्ञपिन्त गौरव सहित लसकुस याःगु जुयाच्वन। उबलय् कपिलवस्तु शहरय् उत्सव झःझः धाय्क छाय्पाः यानातःगु जुयाच्वन। दरबारया ख्यलय् व जःखः थाय् थासय् मन आकर्षण जुइकथं छाय्पाः यानातःगु जुयाच्वन। उत्सवया निंतिं ठिक्क यानातःगु मण्डपय् किसिम किसिमया स्वांमाः हनाः यख्नाः ब्वयातःगु देवतापिनि सुधर्म सभा थें झःझः धाय्कातःगु जुयाच्वन। न्याता किसिमया स्वां ह्वलाः नस्वाःगु चिकं तयाः झ्वलक तयाः च्याकातःगु पाचय् बिचय् बिचय् पूर्ण कलश व स्वांथू तयातःगु नं जुयाच्वन। च्वय् तुयुगु इलां तयाः उकी यख्खायातःगु स्वांया फसं यान्तां प्यन्तां सनाच्वन। जुजुया निंतिं ठिक्क यानातःगु विशेषासन व ल्यज्याय् ब्वति काइपिं सुन्दरीपिनि निंतिं दय्कातःगु मञ्चय् मुंवंगु कार्पेट लायाः बँनिसें निकुति त्वपुइकथं मिलय् यानातःगु जुयाच्वन। सुन्दरीपिनि मञ्चया न्ह्यःनेपाखे सिंहासनया हकदार दुपिं राजकुमार शाक्यपिं फ्यतुइत दय्कातःगु मञ्च दु। वेद मन्त्र पाठ यायेत ब्राह्मणपिं मंगलाचरण म्ये हाय्केया निंतिं स्यनातः, संगीतया निंतिं संगीतज्ञपिं नं योग्यगु थासय् तयातःगु जुयाच्वन। ई ठिक्क जुल। जुजु असामान्य सौभाग्यं युक्त जुयाः पञ्चाङ्ग सःलिसे सेनापिनिपाखें मंगलाचरण सःया दथुइ मञ्चय् सवारी जुयाः फ्यतुना बिज्यात। निक्वःगु पटकय् सवारी जूपिं राजकुमारीपिं खः। अनंलि सकसियां आश याना च्वंकथं कपिलवस्तुइ च्वंपिं तसकं रूप श्रीं जाःपिं शाक्य कुमारीपिं थ्यंकः वःगु जुयाच्वन। झ्वलक च्वनाच्वंपिं शाक्य कन्यापिन्सं जुजुया न्ह्यःने छ्यं क्वछुकाः सम्मान यानाः थःथःगु थासय् फ्यतू वन। अंगलक्षण विशेषज्ञपिं जुजुया आसन न्ह्यःने दय्कातःगु चिजाःगु मञ्चय् मुलुपतिं थ्यानाः फ्यतुल। वेद मन्त्र पाठ न्हापां सुरु जुल। ब्राह्मणपिनिगु पुजा विधि नं अन विशेषांकथं खनेदुगु जुयाच्वन। अनं लिपा सेनातपाखें मंगलाचरण म्ये हाल। थुजाःगु पूर्वकृत्य ज्या क्वचाय्वं छम्ह छम्ह यानाः शाक्य कन्यापिं अंगलक्षण विशेषज्ञपिन्थाय् छ्वःगु जुल। परीक्षणया निंतिं छुं ई काःगु जुल। अन्तय् उद्यन शाक्य म्ह्याय् रूपा कुमारी जनपद कल्याणी रूपय् ल्यःगु खँ घोषणा याःगु जुल। लय्ताः सः थ्वयाच्वंबलय् जुजुया न्ह्यःने वःम्ह रूपा कुमारीं महाराजयात नमस्कार यानाः न्ह्यःनेसं तुं दनाच्वन। जुजुं नस्वाःगु तुयुगु स्वांमाः वइ गःपतय् क्वखाय्काः हानं उजाःगु हे तुयुगु स्वांमाः छमाः वइगु ल्हातय् बियाः थथे धाल, कुमारी, आः छ कपिलवस्तुया जनपद कल्याणी रूपय् ल्यःम्ह जुयाच्वन। आः छंगु कर्तव्य हुंकन च्वनाच्वंपिं राजकुमारपिं मध्ये छं स्वामिया रूपय् स्वीकार याइम्ह कुमारया गःपतय् थ्व स्वांमाः क्वखाय्केगु खः। उम्ह कुमारयात कपिलवस्तुया सिंहासनया अधिकार दइगु लिसें छ महारानी जुइ। आः उकिया निंतिं कुमारपिं च्वनाच्वंगु मञ्चय् वनेत जिं छन्त हुकुम बियाच्वना। लज्जा चायाः क्वसाया तुं मञ्चय् थाहां वंम्ह रूपा कुमारी तिजक छ्यं ल्हानाः राजकुमारपिनिपाखे स्वल। अनंलि वइ ख्वाः मुसुमुसु कयाच्वंगु सकसिनं खंगु जुयाच्वन। व तप्यंक नन्दकुमार लिक्क वनाः थःगु ल्हातय् दुगु नस्वाःगु स्वांमाला वइगु गःपतय् क्वखाय्काः तुति भाग यात। उ इलय् थ्वःगु सः ला न्हाय्पं आनन्द जुइक थें सः खः। शुद्धोदन जुजुया निगः मिखाय् नं लसताया ख्वबि जायाच्वंगु सकसिनं खंके फुगु जुल। उदेन शाक्य व प्रमिता देवी थः म्ह्याय् लिक्क वनाः वइ ख्वालय् चुप्पा नयाः थःथःगु प्रीति प्रकाश यात। रूपा कुमारी त्याःगुया बारे, नन्दकुमार ल्यःगुया बारे सुं राजकुमार वा राजकुमारीपिंके ईर्ष्या खने मदुगु हे आश्चर्यजनक घटना खः। इलय् थ्व जूगु जुइमाःगु कथं हे खः धकाः सकसिनं स्वीकार याये धुंकूगु धइगु खँ उकिं प्रष्ट जूगु जुल। मञ्चय् दुपिं शाक्य कन्यापिन्सं रूपा कुमारी त्याःगुया बारे वइ छचाःखेरं भुनाः थःथःगु लसता खँ प्वंकल। उत्सवया ज्याखँ उलि हे क्वचाःगु जुल। रूपा कुमारी नन्दकुमारया जानया रूपय् क्वजिवं वइत शुद्धोदनया दरबारय् वइ निंतिं विशेष कथं दय्कातःगु दरबारय् तये यंकल। विवाह मंगल, राज्याभिषेक व न्हूगु दरबारय् प्रवेश थुपिं स्वंगू मंगल छन्हु हे सिद्ध यायेगु निंतिं ठिक्क यानातःगु जुयाच्वन। ब्याहा मजूतले नन्दकुमार व रूपा कुमारी निम्हतिपूया रूपय् मखुसे मतिनामिया रूपय् छन्हुया छकः नापलानाः यःगु थासय् न्ह्याइपुका जुइगु इमित मौका दयाच्वंगु खः। उत्सवया कन्हय् खुन्हु सन्ध्या इलय् नन्द व रूपा मतिनामिया रूपय् न्हापांगु पतिकय् नापलाःगु धइगु राजकीय बगैंचाय् सिँया फल्चाय् खः। नन्दं थः मतिनामित घय्पुयाः व नाप सिँया फल्चाय् फय्तुल। रूपा, छंगु निंतिं जिं यानागु ला छगू देश त्याकेत युद्ध याये थें का। जिं स्वयेबलय् जिगु थ्व युद्धया बारे धात्थेंगु बुखँ तर थौं तक छं स्यू खइ मखुनि। थ्व खँ जितः बिचाः वःगु ग्वथुमानं जितः कंगु खँ तिनि। नन्द, क्षमा यानादिसँ, जिं अथे थुइकागु नं कंगु नं मिलय् जू। अनं लिपा जिं थुइका कि छिगु युद्धया बारे छुं बिस्तर खतु बांलाक हे थुल धकाः ला जिं धाये मफु। अय्‌सां जिं धात्थें कन ला लय्‌से रूपायात। देवदत्तपिनिगु ज्याखँय् मभिंपाखे न्ह्यानाच्वंबलय् जिं निश्चय याना कि रूपा ल्यज्याये ब्वति काये मखन कि जिं नं सिंहासन ल्यज्यां अलग जुयाः व्यक्तिगत रूपं जिं रूपा नाप ब्याहा याये धकाः। उकिं जिं उगु ल्वापुया बारे छुं खँ खिं मल्हासे छु जुइ स्वयेका धकाः च्वनाच्वनागु। रूपां नन्दया ख्वाः पलख तक वातां स्वयाच्वन। छाय् नुना छुइम्ह थें त्वालां स्वयाच्वनागु? मखु नन्द, जि आश्चर्य जूगु छंगु खँ न्यनाः। जिं ग्वःकः बिचाः यानाः जिं मस्यू कि थ्व सुथमत स्वयाच्वंगु ल्यज्यां झी निम्ह अलग जुयाः झी झीगु हे तालं प्रीतिं जीवन हं वनीगु धकाः छन्त सुचं छ्वया हयेत। अथे बिचाः यायां छगू इलय् मतिइ लुयावल। छाय् मेगु नुना छ्वइगु ला? रूपा फिसिक न्यल। धा धा, आम नुना छ्वःगु दक्वं। जिं धाये फु, जिं आः व खँ धायेत जि लज्या चाये मखुत। जिं बिचाः याना कि अथे जिं धयाहइगु जूसा नन्दया सिंहासन जि स्वयाः अप्वः यःगु जूसा मेपिं सुं छम्ह नाप नन्दं पासा दय्की धकाः। उबलय् छं मनय् लुयावःगु न्ह्यागु जूसां आः जिं न्यंसा छं धायेगु खः ला? धाये, न्ह्यागुं धाये। मेपिं न्ह्याम्हसां छम्ह नाप पासा दय्की धकाः बिचाः यानागु मखु ला? व सु ले? जिं धात्थें धाये ला, चन्द्रमुखी नाप का। नन्द तसकं न्हिल। रूपाया ख्वालय् छकः चुप्पा नयाः वयात क्वातुक घय्पुल। उबलय् वा पियेगु मंगल उत्सव खुन्हु जिं चन्द्रमुखी लिसे ख्याः यानागु छं तं पिहां वः जुइक मखु ला? रूपां खः धकाः धाःगु बँय् स्वयाः। रूपां थुइके फइ मखु, उबलय् जि जुयागु ताल। जि अथे मजूगु जूसा देवदत्तपिनिगु स्वतिपाँचय् तःक्यंगु यक्व दत जुइ का। आः जिं उज्याःगु दक्वं खँ स्यू। छन्हु जिं ग्वथुमांया ल्हातय् निनित सुथं छगू छ्वया बियाहइगु नापलाये मालाच्वंगु दु धकाः छं स्यू ला व खँ? खः, मांनं जितः धाल। जिं उबलय् उगु सुथं छ्वयाहइगु जितः सुथं थ्यंकः वःगु दु कि पाजुं रूपायात ल्यज्याये न्ह्यब्वाकेत म्वाःमदय्काच्वन धकाः धाःगु। व खँ न्यनाबलय् जिगु मनय् ला ध्वबुजे वाल। उकिं का जिं याकनं निनित सुथं छ्वयाहइगु। बांलाः ग्यानाच्वंगु जिगु जातलय् ग्रह दशा दु धकाः जितः आःतकं मुकन कि उगु छु ग्रह दशा धकाः। जिं ला उज्याःगु खँय् उलि विश्वास मयाना, अथे जूसां बांलाः जातलय् यक्व विश्वास दुम्ह खः। उगु दशायात शान्ति कर्म यायेत जुयाः मखा, उम्ह देवदत्त तक्यं वःगु। रूपा आःतकं ग्रह दशा छु धकाः मस्यूनि धइगु खँ नन्दं थुइकल। उकिं वं नं उगु खँ स्यूगु भाव प्रकट याये म्वाःमदय्कल। छु ले उज्याःगु ग्रह दशा? जिं मस्यू नन्द। जितः नं निन्हु उखुन्हु बिहारय् धाःगु खः, ग्रह दशा दु धकाः। जिं नं उज्याःगु खँय् अपाय्‌सकं वास्ता मयाना, उकियात शान्तिकर्म नं याये धुंकूगुलिं आः ग्याये माःगु नं छुं मदु। नन्द, जिं छंके कारण छगू न्यने ला, मह्याकुसे कनीगु खः ला? न्यँ, जिं गुबलें झूठ खँ ल्हानागु दु ला? झूठ खँ ल्हात धकाः नं मधाइनि, अय्‌नं खँ सुचुके फुनि। मखु मखु, जिं सुचुके मखु। नन्दया मेम्ह ल्यासेंलि नाप पासा दय्‌के धकाः गबलें बिचाः मवः ला थें? मवः, गबलें नं मवः। ब्वनाच्वनागु 10 गू ज्याया चाहिँ नि दथुइ थ्यन। थौंयात चाहिँ नि थन हे दिके। मेगु चाहिँ नि ल्यं दनिगु कन्हय् न्यनादिसँ। यक्व यक्व सुभाय्।